और ई कोहाँ इन्ना धरती नू इन्ना टिकबा की इन्ना लंगड़ा लेके, ठुठा लेके इन्ना गूंगा लेके, बादुर लेके इन्ना होरमन जगबादस। इन्ना इसी लूर बुद्धि धरे और इन्ना आगे बढ़रे तो इन्ना होरमर गे आशीष लेके दोवा, दोवा लेके आशीर्वाद, आशीर्वाद लेके वरदान ख़क्खरो। इन्ना एन हूँ बल्ला लक्का रई, एन्द्रा नू बल्ला लगियन इन्ना। मगर इसी दोबारा नू इन्ना एंगा गे ताकत और पावर ख़क्खरी। एसन हूँ मेख़दस, ए रीता मइय्याँ, बारे बादस ने, पैसन मा झाखेन, और एन एंग्है गुरपन ओन्द्रेन एन गे चाइल बरेन। आंगे इन्ना एमा गे सिखरना रई, और इन्ना एमा समाजन बढ़ाबअना रई। इन्ना पद्दा खोप्पा हूँ मा बरआनय, अन्नु बई, कि ए आयो नीन इन्ना, ई ख़ेक्ख ती मने के धरती और पृथ्वी के जनम चिच्ची रअदी इन्ना, और ई सोच लेके इन्ना मन लेके बदलाय, और इन्ना चितरंजन धर्म गुरुस लेके इन्ना नीन इन्ना, एमन हूँ कोहाँ परदाय। बओर, ताली तो कमजोर रअदय का? आंगे इन्ना लूर सिखरना रई। इन्ना गुरुस हूँ मलदस, इन्ना धरम गुरुस इन्ना नंग्है रूपन बदलस की इन्ना राजी राजी नू गुंजरार लगदस। आंगे इन्ना भजन तो पाड़नय। आयो 12 महीना उल्ला कमचकी रई, और 12 महीना 12 किसिम डंडी मनी। मनी का मला? मनी। हाँ। इचे का एन्दरा अड़सा लक्की रई? करम। हाँ। तो एन्दर बअना रई कि ई कोहाँ धरती नू आयो ने दारू कमचा, नेरा नेरा जिया आयो एमा चीख़ा लक्की रई। चीख़ी का मला बाय तो? चीख़ी। जरूर जो। जरूर। तब एकर चीख़ी और उरखी जिया ती इन्ना धर्मेस गुरुस ने एरा एरा जिया देंगाय चीख़ी। आने चीख़ा लक्की रई आंगे एन्ने टाइम मल्ला, आंगे एन्ने थोड़े बार आने जा लक्की रई, तो एन तो पायरी ती भूत पारी ननोन जो ननोन एन्ने बात ननोन जो। मगर एन्ने एन करम डंडी पाड़ा लक्की रई, भजन भजन ए बग्गे पाड़ो, हुरमी तो रीझ लक्की बाय। हाँ। आगे पाड़ा लगदम, इन्ना एमा गे कै ठो गुरु और कै ठो चेला चइल केरर मगर इन्ना चितरंजन धर्म गुरुस लेके खड़ा रई इन्ना, खपड़ी तो कमजोर रअदय का? इतना सुंदर लग्गा लक्की रई इन्ना। एन्ने इन्ना धर्म गुरुस ख़ोख़ा ख़ोख़ा चलरो, और इन्ना धर्म बिलिंदा गोदी इन्ना। बहुत ज्यादा घर रअना इन्ना, होरमा ती पर्ची मना लक्की रई और होरमा ती पर्ची मनो इन्ना, और दाकू ना इन्ना पाड़ो। दादा बहने, ओन्टे करम डंडी पाड़ा लक्की रई। बजाओ ला बाबू लोग, अच्छा से बजाइएगा और ऐसे बजाइएगा कि ना जोर जोर खेलेगा। एक बार रोना पड़ता है, एक बार हंसना पड़ता है। हम हंसवा भी करते हैं, रोवा भी करते हैं। हाँ। एकदम, एकदम जरूर।